ए बजरंग बली, ये कहिथे कि पूरा घर ला बंद कर दे ताला, त मैं अपन घर कइसे जाहूँ? हे बजरंग बली, मोर रक्षा करू। तो आप मन देख सकत हो, रायपुर प्रभात टाकीज के ये नज़ारा हरे। पहला दिन, पहला शो आज है 19 दिसंबर और आज से जो है ओ तेरी छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज हो चुके हे छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में। और एकर निर्देशक हवे एल्सा घोष, निर्माता अजय सिंह राजपूत, रोशन हिरवानी जी। तो देख सकत हो, लोगन मन फिल्म देखे बर आए रहिस हे और अच्छा खासा भीड़ देखे बर मिलत हे। आप मन ला मैं ह दिखात हो यहाँ के माहौल और ये तरफ कलाकार मन ला घेरे हुए हे मीडिया वाला मन ह। और लोगन मन बिल्कुल सराहना करत हे ये फिल्म के। खचाखच भीड़ देखे बर मिलत हे रायपुर के प्रभात टाकीज में। तो देख सकत हो आप मन, ओ तेरी फिल्म के कलाकार मन हवे आगू में और बातचीत भी हमन करथन और का कहत हे सुनहू आप मन। तो हमर बीच में प्रदीप शर्मा जी हे। शर्मा जी, आप मन के फिल्म रिलीज हो गए हे, का बोलना चाहू आप मन? जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर फिल्म रिलीज हो गए हे ओ तेरी। एकर डायरेक्टर, एकर राइटर, एकर हीरोइन एल्सा घोष जी हे, जेन अतका कम उम्र में बहुत बेहतरीन डायरेक्शन करे हे। और का हे कि मनखे मन ला रुलाना बहुत आसान हे, लेकिन ओला हंसाना बहुत मुश्किल काम हे। और ये फिल्म में पूरा शुरू से लेकर आखिरी तक कॉमेडी फिल्म हे। और हंसाए काम आप करे हो? हाँ, हंसाए काम मैं करे हूँ। काबर फिल्म के नाम हे ओ तेरी, है ना? तब पूरा छत्तीसगढ़ के जनता हमेशा प्यार दे हे, नहीं कि मैं वो नवा रूप में मैं काम करूँ। ये मोर 230वां पिक्चर हे और मैं छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी वाला कहता हूँ कि आओ, अपन मया दुलार आशीर्वाद दो, हमर फिल्म में देखो। फिल्म में आप मन के बीच के बाल गायब हो जाथे सर। नहीं, बीच के बाल गायब हे, का हे कि जब मोर कास्टिंग होए तो एल्सा जी बोले कि मोर फिल्म के कैरेक्टर के नाम नथुलाल हे और वो फिल्म में टकला टकला करके कई बार डायलॉग बोलथे, तो बोले मोला ये चाहिए। तो एक समर्पित कलाकार के का हे, ओला अपन कैरेक्टर ला जिंदा करे बर कुछ भी समर्पण कर देना चाहिए। मैं अपन बीच के बाल ला समर्पित कर देंव। क्या बात है, कंघी दिखाई नहीं देत, कंघी है कि हाँ, नहीं? तो मैं वो फिल्म में ऐसे एक कंघी करता हूँ। आप जैसे बोले रहे, डोकरा जवान हो गए, तो मैं निकाल के कंघी ऐसे ऐसे करके करता हूँ। क्या बात है। यही है, आप मन के एक्टिंग ला देखे बर लोगन मन हा दूर दूर से आथे सर। एक आध डायलॉग हो जातिस, कहत रहे हो। हाँ, तो का है कि ये फिल्म के डायलॉग? फिल्म के डायलॉग हो या फिर आप मन आवाज भी निकालथो तरह तरह के। हे बजरंग बली, ये कहिथे कि पूरा घर ला बंद कर दे ताला, त मैं अपन घर कइसे जाहूँ? हे बजरंग बली, मोर रक्षा करू। कमाल के, कमाल के, का सीटी उटी हो जातिस का हाथ में? ऐसे, ऐसे वाला सीटी? गजब, गजब। ठीक है। बहुत, बहुत धन्यवाद सर। छत्तीसगढ़ के जनता के आशीर्वाद मया हमेशा मोला मिलथे और मैं एक घांव फेर निवेदन करता हूँ कि आवो, पूरा परिवार के संग देखो हमर फिल्म ला, शुरू से लेकर आखिरी तक कॉमेडी है और मोर एकदम हट के रोल है। फिर मोला मया दुलार मिलथे तो मैं नवा नवा रूप में और आहूँ और आप मन के आशीर्वाद लेहूँ। धन्यवाद सर। सर, आज से आप मन के ओ तेरी फिल्म रिलीज हो चुके हे, दर्शक मन बहुत पसंद करत हे, का बोलना चाहू आप मन? मैं तो यही कहना चाहता हूँ कि एक अलग तरह के फिल्म छत्तीसगढ़ में आए हे 25 साल के इतिहास में, रजत जयंती वर्ष में एकदम वाकई में बदलाव आ गे। जबरदस्त फिल्म हे ओ तेरी, आप मन अपन मया दुलार जरूर दो और ये फिल्म ला देखो, तभे हमन सब कुछ अलग काम कर सकबो। एल्सा घोष जी एकदम यंग डायरेक्टर हे और अतना यंग डायरेक्टर होए के साथ साथ ये फिल्म के राइटर भी हे और एक्ट भी करे हे, ट्रिपल जिम्मेदारी ओकर उठाए हे, जो कमाल के काम करे हे। और ओ तेरी एक अलग तरह के फिल्म हे, अलग ओकर स्क्रीन प्ले हे। अभी तक जो कहानी यहाँ ट्रेडिशनली चलत रहिस हे, वो कहानी से बिल्कुल डिफरेंट हे। तो आप मन ला पूरा फुल फ्लैश, फुल पैकेज आनंद मिलही। आप मन ला कॉमेडी भी मिलही, सस्पेंस भी मिलही, इमोशन भी मिलही और एक प्रॉपर स्टोरी मिलही। मतलब आप ला बोर नहीं करही। पूरा फिल्म स्टार्ट टू एंड कब होथे समझ नहीं आथे, कब इंटरवल हो जाथे, कब इंटरवल के बाद फिर स्टार्ट होए के बाद कब एंड हो जाथे। अतना अच्छा फिल्म बने, पर आप मन के मया दुलार के बगैर कोई भी निर्माता या निर्देशक ऐसे हिम्मत नहीं कर सकही। तो मैं आप मन से बहुत निवेदन करता हूँ आपके चैनल के माध्यम से कि आप मन ज़्यादा से ज़्यादा संख्या में आओ और ये फिल्म ला समय निकाल के जरूर देखो। पूरा छत्तीसगढ़ में लग गे फिल्म, रायपुर, भिलाई, दुर्ग, कोरबा, सब जगह, धमतरी, सब जगह लग गे फिल्म। तो आप मन जरूर देखो, काबर कि आपके मया दुलार से ही हमन थोड़ा सा उत्साहित होथन कुछ अलग करे बर। धन्यवाद। सर, आज फाइनली रिलीज हो गे आप मन के फिल्म, का बोलना चाहू? दर्शक मन ह बहुत पसंद करत हे, हमन बात करे हन। बस, आज फिल्म रिलीज़ हो गई है, जो कि 19 दिसंबर है आज, ओ तेरी मूवी। मैं चाहूँगा कि आप देखिए और बताइए पिक्चर कैसी बनी है। हमने प्रयास किया है, बाकी आप आके बताइए पिक्चर कैसी बनी है। जी सर, हमन देखथन ज़्यादातर आप मन कैमरा के पीछू काम करथो, पर्दा के पीछू काम करथो, लेकिन ये बार जो है आप मन एकदम हीरो के लुक में नजर आत हो, हीरो बने हुए हो, कैसे लगत हे आप मन ला? हीरो बना दिए हैं, मैं बना नहीं हूँ। जी। क्या था, स्टोरी के हिसाब से इनको कोई एक्टर चाहिए था, तो शहर का चाहिए था, तो शहर के हिसाब से क्या है, खोज रहे थे। तो वहीं मैं बैठा हुआ था, तो इनके पापा बोले एक बार करके कि आप ही बन जाओ करके, तो ऐसे ऐसे करके थोड़ा सा एक्टिंग कर लिया। एक्टिंग करे तो कतेक कठिन रहिस आप मन के लिए, कतेक चुनौतीपूर्ण रहिस हे? बहुत ज़्यादा कठिन रहिस हे, धीरे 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 ट्राई करके थोड़ा थोड़ा कर दिया हूँ अभी। जी जी, भाभी जी है क्या? हाँ, भाभी। जी जी, भाभी जी भी है। आप मन ला कैसे लगत हे, आप मन के हस्बैंड जी ह फिल्म में काम करे अउ हीरो के रोल में नजर आइस हे? बहुत अच्छा लगा मुझे। का बोलना चाहू इखर मन के एक्टिंग के बारे में? मेरे लिए तो ऑलवेज ये हीरो ही हैं, इनके लिए तो 10 आउट ऑफ 10 भी दिया जाए तो बहुत कम है। जी जी, रियल लाइफ हीरो, अब रील में भी हीरो नजर आ रहे हैं। बिल्कुल बिल्कुल, ये तो स्टार्टिंग से, डे वन से मेरे हीरो ही रहे हैं, जब से मेरी शादी हुई है इनके साथ। जी जी, आगे भी आप फिल्म में देखते रहना चाहेंगे? जी बिल्कुल, अगर चाहें तो। जी जी, आने वाले समय में क्या आप भी सर के साथ नजर आ सकते हैं? मौका मिलता ज़रूर रहेंगे। जी, चलिए ठीक है, शुभकामनाएं सर आप मन के फिल्म ला लेके, बहुत बहुत धन्यवाद। जी, हमारे बीच में हीरोइन भी है, एल्सा घोष जी है और निर्देशक भी है, बातचीत करथन। जी, फाइनली आप मन के फिल्म रिलीज हो चुके हैं, बहुत बहुत बधाई है मैम आप मन ला, का कहना चाहू? Thank you, thank you. आज फाइनली ओ तेरी रिलीज हो चुके हवे, मोर निर्देशन में बनी मोर पहली फिल्म। दर्शक मन ला तो काफ़ी पसंद आत हे फिल्म, बहुत बेहतरीन बने हे। तो प्लीज आप सब्बो झन छत्तीसगढ़ के जम्मो मोर संगवारी मन अपन नज़दीकी सिनेमा घरों में जाओ, ये फिल्म ला देख डालो, ये फिल्म ला मिस झन करो। कतेक चैलेंजिंग रहिस मैम आप मन के लिए, काबर कि आप मन पहली बार डायरेक्शन करे हो फिल्म के, कतेक चैलेंजिंग रहिस हे? चैलेंजिंग तो काफ़ी रहिस हे। मैं अब का बताऊँ, एक एक्टर से डायरेक्टर का सफ़र है ना, कलाकार से निर्देशन बनने का सफ़र, बाहरी तनाव है ना, अब क्या ही बतावँव, अब अंदर की बात है, बहुत बहुत चैलेंजिंग रहिस हे। मैं इतना मेहनत करे हूँ फिल्म ला बनाए बर, मोर एक साल के, करीब करीब 1.5 साल के मोर पूरा मेहनत ही फिल्म में है ना। करीब हो चुका है कि 1.5 साल मैं सोए नहीं हवँव ठीक से, ढंग से। तो अतना मैं मेहनत करे हूँ, काबर कि मोर पहली फिल्म है, तो मैं नहीं चाहूँ कि मोर कुछ भी इधर उधर, हल्का सा भी इधर उधर हो। मैं चाहती हूँ कि मोर 200% मोर बेस्ट मोर जनता तक पहुँचे। मैं वही कोशिश करे हूँ। ओ तेरी, मैं वही कोशिश करे हूँ। अब ये रिलीज हो चुके हवे, बेहतरीन फिल्म बने। अब शूटिंग ला बता दूँ तो मोर पास मोर जम्मो कलाकार मन एकदम वन टेक आर्टिस्ट मोला मिले रहिस हे, तो एकदम बहुत स्मूथली मोर शूटिंग कंप्लीट हो गए रहे हवे। और ये पहली बार किसी छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन ला कश्मीर के दृश्य देखे बर मिली। और कश्मीर में हमन तो जान के जोखिम उठा के ऑपरेशन सिंदूर के टाइम ये जो आप मन देखोगे बड़े पर्दे में, वो हमन शूट करे हवे ऑपरेशन सिंदूर के टाइम। तो वही है, अब इतना मेहनत करे हो, जान का जोखिम भी उठा डारे हो, आप मन प्लीज जाहू मोरी फिल्म ला देखे बर। धन्यवाद। मैम, डॉग भी नजर आइस हे फिल्म में, तो कैसे सोचे रहे हो आप मन कि डॉग ला भी लेना चाहिए? जी बिल्कुल, ये फिल्म के माध्यम से अगर बिजली के साथ अगर आप फिल्म देखे हवे तो एक जो जानवर होता है उसका जो साथ रहता है किसी के साथ, बाप रे, एक जो जानवर होता है उसका जो साथ रहता है किसी इंसान के साथ, वो एक बहुत ही खूबसूरत साथ होता है। एक टाइम के लिए इंसान आपको धोखा देता है, बट जानवर आपको कभी धोखा नहीं देगा, आपको कभी साथ नहीं छोड़ेगा। तो वो एक इमोशन है जो मैं कहीं ना कहीं, जैसे मतलब बिजली जो हमारी हीरोइन है फिल्म में, उसके साथ उसके जीवन में जो उथल पुथल मस्ती रहती है, उसका हमेशा एक साथी, हमदर्द, संगी बन के स्ट्रॉन्ग उसके पास डट के खड़ा रहता है उसका एक साथी, I rock dog जो हमारे डॉग का नाम है। तो वही है मेरे दिमाग में, जब मैं स्क्रिप्ट लिख रही थी तो कहीं ना कहीं ये ट्रैक के बारे में मुझे वहीं से एक आइडिया निकला कि एक इस मैसेज को भी अगर मैं दे सकती हूँ तो बहुत बढ़िया होगा। फिल्म के टाइटल के बात करबो तो ओ तेरी नाम रखे हो आप मन हा, का छत्तीसगढ़ी में भी रखे जा सकत हे इस नाम? फिल्म के टाइटल तो देखो छत्तीसगढ़ी, हिंदी, बंगाली ओमन से नहीं होवय। पहली बात तो फिल्म के जो कहानी रहिथे और डायरेक्टर के जो फील होवत हे कि मोर कहानी के साथ मोर टाइटल जस्टिफाई करत हे कि नहीं, पहले तो वो होना चाहिए। तो जब मैं ये पूरा स्टोरी ला लिखे रहे हों, स्क्रिप्ट बनाए रहे हों, तो मोला लगे कि ओ तेरी, ओ तेरी हम काबर, मतलब ओ तेरी एक एक्सक्लेमेशन होथे कि ए दादा, ओ तेरी, अरे बाप रे, अरे दई। तो ये माफिक मैं सोच के ये मैं फिल्म के नाम रखे हूँ, काबर कि अगर आप ये फिल्म ला देखोगे तो जैसे सिचुएशन हवे ये फिल्म के, मोर कैरेक्टर्स हवे, ओकर डायलॉग्स हवे, कहीं ना कहीं तो ये आप मन ला मैच मिल जाही अपन टाइटल से कि ओ तेरी, तो ओकर बर। जी, बहुत बहुत धन्यवाद, शुभकामनाएं आप मन ला। धन्यवाद, जोहार। तो एकर साथ ये वीडियो ला आखिरी करत हूँ, और अभी तक आप मन फिल्म नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो अपन अपन नजदीकी सिनेमा घर मन में। फिल्म के नाम है ओ तेरी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।